नमस्कार प्रणाम। देखी हम सुनीता यादव बागी ये फागुन के महीना में भोले बाबा के गीत लेके आइल बानी होली। अगर हमार चैनल अभी तक सब्सक्राइब ना कैले हो तो सब्सक्राइब जरूर करब आ गीत के लाइक कमेंट जरूर करब। एक बार प्रेम से बोल दी शंकर भगवान की। भोले बाबा देखी अपना ससुरारी जातानी आ कैसे कैसे वहाँ के सरहज रंग डाला तारी आ कहाँ कहाँ रंग परता यही के बारे में बतावल बा। भाव बा गीत के कि भोला जाले ससुरारी भोला जाले ससुरारी रंगवा डालेली सरहजिया। भोले बाबा के ससुरारी में रंग परता आ कहाँ कहाँ रंग परता कैसे कैसे बाबा ए फागुन के महीना में रंग अबीर से सराबोर हो गइल बानी। अरे पहिला ही रंग उनका बसहा परले पहले ही रंग उनका बसहा परले बसहा परले हो बसहा परले भइले लाल लाल भइले लाल लाल रंगवा डालेली सरहजिया। भइले लाल लाल भइले लाल लाल रंगवा डालेली सरहजिया। भोले बाबा के ससुरारी में अभी वहाँ के रंग परल तब बसहा पर तब परले रहे। जब तनकी सावरी वहाँ के आगे बढ़नी तब वहाँ के जटा पर कैसे रंग सरहज डालता लो। अरे दूसरा ही रंग उनका जटवा पर परले दूसरा ही रंग उनका जटवा पर परले जटवा परले हो जटवा परले भइले लाल लाल भइले लाल लाल रंगवा डालेली सरहजिया। भइले लाल लाल भइले लाल लाल रंगवा डालेली सरहजिया।
देखी अभी बाबा अपन जटा खोलले बानी, अभी जटा के झारत तनी तले और तीसरकी जानी का करत अरी बाबा के रे तीसरा ही रंग उनका कमरा पपरल, तीसरा ही रंग मिर्गा छलवा पपरल, छलवा पपरे मिर्गा छलवा पपरल, भइले लाल लाल भइले लाल लाल रंगवा डालेली सरहदिया, भइले लाल लाल भइले लाल लाल रंगवा डालेली सरहदिया। चौथा ही रंग उनका डमरू पपरल, देखी बाबा के कोनो अंग बाकी ना रहे, कैसे एक जानी औरी उठली तो डमरू पर रंग डाल दिली। अरे चौथा ही रंग उनका डमरू पपरल, डमरू पपरले हो डमरू